वाह भैया। वाह भाई। उसने हमन कथन धन्य हमर भाग ला। हाँ ना। आज पितर पक्ष में हमला रामायण पढ़े बर मिलत हे। हाँ। केरा बोरी में। हाँ। अइसे त कथे गा, ये मनखे तन ह सात बेर ले मिलथे। सात बेर? हाँ, सात बेर। चुप रह। मोर दिमाग ला खराब करके रख दो। तनिया तनिया गात हों मैं हा। मइनसे तन ह सात बेर ले मिलही। अबे थोथना उतार कहिके सब ला हत कथे। ओतके बर आहे। मइनसे तन ह सात बेर ले मिलही। तुमन कहीं पढ़े हो नहीं जी? हाँ। अरे एकदम रिस करके मत कह। पढ़े हन जी, तब बोलत हन। हाँ, पढ़े हे गा, तब बोलत हे। रात रात काय पढ़े हते? मैं हाँ। हाँ? तीसरी। हाँ, पहली जमाना के तीसरी हे। त ते काय जान, काय समझबे रामायण के बारे में? लटपट तीसरी पढ़े ते ह। प्राथमिक साल। चीतम खार। ते काय पढ़े जी? चौथी में चार बार फेल। बास रे, उच्च में प्रीवियस फाइनल सब करे हस? हाँ। दाद रे, एक ठन क्लास ला। त ते काय पढ़े हस? कोन लगत हे जी? ते हा काय क्लास ला पढ़े हस, कहात हों गा? मैं बताहूँ जी, चौथी में चार बार फेल। त तुमन काय जानहू रे? काय जानहू रामायण के बारे में? ते काय पढ़े हस? माँ कसम, ठम्मन दास मानिकपुरी कहात लागे। अच्छा। अरे, बीए फाइनल हों बाबू। अच्छा, पढ़े हस कॉलेज अउ नहीं ये बोले के नाले। अंग्रेजी में रामायण ला सुना दो, तुमन काय समझहू रे? प्राथमिक शाला हो। ये कॉलेज वाला हे, हमन प्राथमिक शाला यान। का समझो? लेन बता ना। अंग्रेजी में साफ लिखे हे। का लिखे हे? Give me one piece, golden chance, only one piece. बोला हिंदी में बता। ते समझ। बढ़िया तो कबड वाला पूछते हैं। अंग्रेजी में लिखा है। हाँ। Give me one piece, golden chance, only one piece. ले हिंदी में बता। गिव माने देना, वन माने एक, गोल्डन माने सोना, चांस माने एक बेर, मइनसे तन एक बेर मिलथे, दुहरी नहीं मिले। कोन लिखे हे? कोन लिखे तेला बता ना, अंग्रेजी में लिखे हे तेला। अंग्रेजी में लिखा है? अरे तो कोन लिखे तेला बता ना गा। इहाँ के लइका सियान गांव भर जानथे, ये रामायण ला तुलसीदास लिखे हे। हाँ। इहाँ के लइका लइका मन जानथे, 2 साल 7 महीना अउ 26 दिन में लिखे हे। पूरा दाई माई सब झन पूरा जानथे। हाँ। अउ ते कहत हस तेला कोन लिखे हे, चल बता। ओला नहीं जान। हाँ, गेज ले कर दे। अंग्रेज मन का रामायण पढ़िन होही? नहीं। अंग्रेज मन हमर भारत देश में 2000 साल राज करिन, ओमन रामायण भागवत नहीं पढ़िन। बड़े बड़े ग्रंथ मन ला समुद्र में लेके फेंक दिन, अउ इहाँ के बड़े बड़े खदान, सोना चांदी, हीरा मोती मन ला अपन देश में ले गे। हाँ। जी, मैं कहत ते बात हे ना, गरुड़ पुराण में लिखा हे। हाँ। गरुड़ पुराण ला कब पढ़े जाथे? आदमी जब खतम होथे ना, त तिजनहन के बिहान दिन ले पढ़े जाथे। अइसे? ओकर पढ़े से जीव के उद्धार होथे जी। हाँ। है नी? त मैं तोला ये पूछत हूँ। कइसे? अभी ते हाँ, काय बने हस? मइनसे। हाँ, मरबे तहन अउ बनबे मइनखे। अउ बनहूँ मइनसे। त जी, सात बेर ले मइनखे बनबे। सात बेर ले? हाँ, अउ सात पूरा हो जाही। हाँ। अब मरबे, हाँ। तहन ते मइनखे नहीं बनस। त काय बनहूँ जी? कुकुर। भाई, कुकुर गली गली भूंकथे। हाँ। अउ ते मंच में बइठ के भूंकत हस। हाँ। त ले ते काय अस? कुकुर? हाँ, बस, बस, बस। ये कथा जी। ये तोरे मुंह में कहत हस जी। भैया, ते जिसने कर्म करबे सात जनम में, उसने बनबे जी। फल मिलही। त तोला मैं ये पूछत हूँ। कइसे? तोर पहला धुन सातवां हे? मोर हा? हाँ, तोर हा। जहाँ तहाँ पहला होना चाहिए अभी। हाँ। बने कहत हस रे करम छाड़ा। सात बेर ले मिलही कहत हन, टप ले कहत हन, जहाँ तहाँ अभी पहला होना चाहिए कहत हस यार। हो, सात बेर मिलही कहत हन, सात, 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 अउ भगवान झन करे, अउ लेकिन झन करे, भगवान झन करे। अउ हो सकथे, लेकिन झन करे, झन करे, भगवान झन करे। अउ हो सकथे, लेकिन झन करे। अउ हो सकथे ई कनो साथ होई त, झन करे, भगवान झन करे। अउ ये कनो साथ होई त, सट ले धपोर देबे। काकर पहला हे, काकर सातवाँ हे, कोनो नहीं जाने। हाँ। अरे आज तक कोनो नहीं जानिस, त हमन कइसे जानबो जी? हाँ। न जाने के प्रयास मत करो, भगवान ला याद करो। जरूर। तब तो बड़े बड़े संत मन, बड़े बड़े गायक मन किहिस जी, सातों जन्म में तुझे रहूंगा याद। मर भी गया तो मैं तुझे माटी दे दूंगा याद। मरबे तोला माटी देबो जी, एक मसान गड्ढा में। कते कते मन ताली बजात हे वो। त तुमन कइसे मोर मरना ल खोजत हो? त तुमन कइसे मोर मरना ल खोजत हो जी? हमन तोर मरना ल नइ खोजत हन जी। हाँ। तोर मरना ल तोर सुवारी खोजत हे। इकर घर रामायण पढ़े बर बलाए जाबे ना, त हाथ ल अइसे कर रही, फेर जात हे मारे बर कथे। हाँ, हो। ओकरे भीख में जियत हों। बोल लखन सिया रामचंद्र की जय। राक्षसीन कथे, बेटा हनुमान, ते भगवान के नाम ला हर समय लेवत रथस बेटा। हाँ। महूँ ल एक बार भगवान के नाम ले बर सिखो दे न बेटा। अइसे। हनुमान कथे, दाई त लेबे वो, चल तीनों झन महतारी बेटा लेबो। हमन चलो सबो झन मिल के दाई त भगवान के नाम लेबो। चलो। चलो सब झन। जय सिया राम, जय जय सिया राम। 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 नारद की वीणा से निकला। रघुपति राघव राजा राम। शंकर की डमरू से निकला। अरे पतित पावन सीताराम। गंगा की लहरों से निकला। कौशल्या के बेटा राम। संतों की वाणी से निकला। लक्ष्मण के बड़े भैया राम। जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। केरा बोरी के बच्चा बच्चा बोले जय जय सिया राम। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोलो पितर देवता की जय। एक तो कभू भगवान के नाम ले नइ रहिस, पहिली बार अपन जिंदगी में भगवान के नाम लेवत हे। हाँ। ओ राक्षसीन ह। त पहिली बार ले तेकर सेती ओकर शरीर आनंद में भर गे। हाँ। अउ सही में गा, रामायण सुनबे, भगवान के नाम लेबे ना, आनंद आथे। हाँ। अउ रात भर नाचा देखबे ना, मजा आथे। मजा हे वहाँ। आनंद नइ आय। त भगवान के नाम लिस, राक्षसीन आनंद हो गे। हाँ। अब आनंद होइस, तहां राक्षसीन कथे, बेटा, एक ठन तोला बात पूछत हों बेटा, सही सही बताबे किहिस। का बात हे, पूछ ना दाई। तौले के दू ठन पलवा होथे। हाँ। ये अइसे रथे, तौले के पलवा नहीं गा? दू ठन रथे, एक तनिक पलवा में बैकुंठ के सुख ल मढ़ा दे। रख दे। अउ एक तनिक पलवा में एक कनी सत्संग करे हे तेला मढ़ा दे। हाँ। चल बेटा बता हनुमान, कते गरू होही, कते फोसवा होही। हनुमान जी जानत रहिस तल कहि दिस, मैं नइ जानों दाई किहिस। तब लंकनी किहिस गा। कइसे? त गोस्वामी जी महाराज के लेखनी चलिस के का? सुने जगत, गोस्वामी जी महाराज के लेखनी चलिस। हव। अउ सुंदरकांड दोहा क्रमांक 4 में लिखिस कका। का लिखिस? तात स्वर्ग अपवर्ग सुख। हव। अरे धरी तुला एक अंग। हव। तुल न ताहि सकल मिली, जो सुख लहो सत। बोल आनंदघन भगवान की जय। लंकनी कथे बेटा, एक कनी सत्संग करे हस, एक कनी भगवान के नाम ले हस, वो गरू हो जाही, अउ 1000 साल ले ते बैकुंठ में सुख करे हस, वो फोसवा हो जाही, फोसवा हो जाही। हो जाही। तो संत मन काय करथे जी? संत मन बिगड़े ला बनाए के प्रयास करथे। हाँ। जेकर बुद्धि नइ रहय, तेकर सने बुद्धि आने के कोशिश करथे। अच्छा कर्म करे बर ओला सिखोथे। हाँ। अउ दुष्ट मन बिगाड़े के काम करथे। सही बात। हाँ? चल जाएंगे देवता के पास। अइसे? कइसे करबो? देवता मन ला झफड़ियाबो। ये काकर काम हे? दुष्ट मन के काम हे। हाँ। संत मन ला सताना, देवता ला सताना, ये दुष्ट मन के काम हे। दुष्ट अउ संत में नानकुन फरक बतात हों कका अउ। हाँ। मुनगा साग खाबे नहीं, कइसे हाथ धस हे? माँ कसम। मुनगा साग खाबे नहीं, तान ओकर भीतरी के सोई हे, एको ठन दांत भीतरी फंस जाथे। देख लो, मुनगा अउ खेड़हा फंसथे नहीं कका, एको ठन सोई हे ओकर का। मुनगा खाबे तान एको ठन भीतरी खुसर जाथे, दांत भीतरी। त दांत भीतरी खुसरे हे, त वो टेंशन ह दांत के रहना चाहिए। हाँ। खुसरे त दांत के टेंशन हे, ये जीभ ला का टेंशन रथे का तुम्हें उच्च ला जा जा खोदा रही हो। कइसे नहीं निकलत हस, कइसे नहीं निकलत हो, कइसे नहीं निकलत हो? अरे तो वो दांत के टेंशन हे ना रे जीभ, वो खुसरे हे ते दांत के टेंशन हे, वो दांत ह खोदर के हे री नहीं, वो जीभ ह उच्च में जाथे, अइसे काबर इसने फंसे हो, काबर भीतरी में खुसरे हो, हिटो ना हिटो। वो बिचारी ह जब तक के नहीं हिटही, तब तक के वो जीभ ह उच्च में जाही नहीं, देख लो। हाँ। अब ये ह अतका सुंदर काम करे नहीं, फंसे रहिथे तेला हेरे, लेकिन दूनों ठन दांत के बीच में अइसे आ जाथे ना, जीभ ह त दांत म नहीं कहा, बीच में फंसे रहिथे तेला हेरे हे कहिके। राह ले का, राह ले चाप देथे। हाँ, ये वो दुष्ट कभू नहीं कहा, अतका कन बूता करे हे रे, भीतरी में फंसे रहिथे मुनगा तेला हेरे हे, थिराए कन नहीं कहा। हाँ। चाबी दिही के कहो। हाँ। बस। दूनों में प्रभाव। सही बात। वाह भैया, उसने एक झन संत रहा हे। कोन? नारद जी। हाँ। अउ नारद जी एक बार कैलाश डोंगरी में गिस, त कैलाश डोंगरी में गिस, त दाई पार्वती चुप्पे बइठे रहा हे। पाँव परत हों दाई, कि खुश रह बेटा। अउ ददा कहाँ हे वो? वाह, वो तो राख ले चुपर के बइठे हे बेटा। अइसे? त कतका बेर उठही दाई, त बसिया ले। पार्वती कथे, बेटा, एकर ठिकाना नहीं हे। हाँ। चाही त अभी उठ जाही, नहीं त कई हजार साल बीत जाही। हाँ। एकर ठिकाना नहीं हे बेटा, राख ले चुपर के बइठे हे। नारद जी कथे, दाई, ए राख के चुपरइया ल कम मत समझबे। अइसे? भले दिखत हे राख ले चुपरे हे, सांप ला टोंटा म लपेटे हे, ये जेला पाथे तेला जिसने मांगथे तिसने देथे। हाँ ना। कोनो ल बेटा देथे, कोनो ल सोना चांदी देथे, अउ रस्ता म जिसने मांगही तिसने देथे, देथे। दे देथे। आदरणीय श्रीमान गुरुदेव, आप लिमतरा ल हव। किरीट वर्मा जी, आपके तरफ से वंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली, चीतामखार, खल्लारी, जिला महासमुंद ला आपके कमाए हुए धन से सादर सादर 950 कम 1000 रुपया। 1000। तोर आँखी कान ला कहीं हुदर दंव का रे? समझत नहीं हस। ओतेक जान लिमतरा के रहइया हे, सोझे 50 रुपया दे कबे त नानकुन नहीं लागी। तेकर ले 950 कम, एला धीर लगा कर 1000 रुपया। अइसे? अरे अभी बोहनी भर होत हे लटपट अभी। कम से कम गाड़ी मोटर के पुरती म 4-5 हजार होय, तिसने देहू ददा हो, निवेदन हे। हव। जगत, ते कइसे सोझे चिटपोट कहीं निकलत हे, 200-400 तहूँ दे ना। माँ कसम, कका ल देख तो संतनु ल, ये अतका पैसा कमा, ये देखो 1000 देतिस जी। बोल लखन श्री रामचंद्र की। जय। इही क्रम में रामविलास, आदरणीय गुरुदेव, आप भी लिमतरा से हव, आपके ओर से भी पूरा पूरा 51 रुपया भगवान के पौरी भेजो। कोनो किहिन घलो भैया, अरे तन पवित्र सेवा किए, तन पवित्र सेवा किए, धन पवित्र कर दान, अरे मन पवित्र हरि भजन से, और होत त्रिविध कल्याण, होत त्रिविध कल्याण, होत त्रिविध कल्याण। बोल लखन सिया रामचंद्र की जय। वाह भैया। हाँ। पार्वती कथे, बेटा, ये राख ल चुपर के बइठे हे, दूसरे मन ला देथे, त मोर बर त आज ले 1 किलो फूली ल घलो नी ले हे गा। 1 किलो फूली ले कइसे कनिहा म पहिरही? पहिरे बर नी होय, सुरुती के दिन पूजा करही। हाँ। नारद जी कथे, दाई, तोर बर आज ले सोना चांदी नी ले हवं? नहीं ले हे बेटा। त एक काम करबे किहिस, अरे कभू दिन में तपस्या ले उठही ना, त ये कही, मेरे लिए ये लाओ, वो लाओ, अइसे कही, त ते चिरपोट झन करबे। अइसे? अइसे मुहूँ ल फुलो रबे। तब वो तो कहिबे करही, कइसे पार्वती काबर नी गोठियाथस वो कहिके। तहन ते कबे, भइगे कोनो ल बेटा देथस, कोनो ल सोना चांदी देथस। हाँ। अब आज ले मोर बर सोना चांदी नी ले हस, आज मोर बर सोना नी लेबे, त तोर हमर गोठ बात चुकता। अइसने ते कबे दाई, तहन कइसे होही ते समझ जबे किहिस। अइसने किहिस, नारद जी चल दिस। अब जइसे नारद जी कैलाश डोंगरी ले गिस, शंकर भगवान तपस्या ले उठ गे। वाह भाई। तहन शुरू करिस, "हे पार्वती, मेरे लिए राख लाओ, ये पार्वती, मेरे लिए गांजा लाओ, ये पार्वती, मेरे लिए चीलम लाओ।" भइगे, भइगे, तुंहर गोठ ला रहन दो। जब ले हमन तुंहर संग में आए हन दाई, जब ले हमर दाई ददा मन तुंहर हाथ में से हाथ ला जोर के धरइन, मैं काला सुख कथे तेला नी जानों। काला सुख कथे तेला मैं नी जानों। वो रुख में रखत हो, वो खोड़रा में रखत हो, वो पथरा में रखत हो। जा तो जगत घला देखबे, चकचक ले टाइल्स लगे हे। भगवान कसम, एक ठन नी दू ठन कुरिया, उंकर सेप्टिक में तक टाइल्स लगे हे। कोनो सगा सोदर आथे, एक ठन कुर्सी ह घलो नी हे, तुमन देती ओती रेंग रथो। आज तुमन मोर बर कहीं कुछु नी लू भोला, त आज ले तुंहर हमर गोठ बात चुकता। शंकर भगवान कथे, पार्वती, मोर करा पइसा रतिस वो, त बइला म चघ के तोर मइके नी जातेंव। अइसे? महूं एक ठन हीरो होंडा नी लेतेंव। पार्वती कथे, तोर करा एक मिनट, एक मिनट, 500 हे। मंडी अध्यक्ष हाँ। रसीद लाल साहू। हाँ। मैं केहों ना बाढ़ही अब रोग हे कि पक्का बाढ़ही, मोर छगाए काम हे। रसीद ऊपर में घलो रथे रसीद। अब वो रसीद लाल मंडी अध्यक्ष के तरफ से हाँ। सादर सादर 501 रुपया सादर आपकी ओर से भेजे हो दादा।